जय जोहार संगवारी, मैं हूँ बसंती मंडावी। ईशु ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। अउ अभी हमन कहाँ हन? अभी पहुँच गए हन डोंगरगांव, प्रकाश भाई के घर, पीके स्टूडियो। और संगवारी हो, इंतजार है हमर एक, हाँ, हमर एक कलाकार बड़े दीदी मालती निषाद जी के आगमन होना है अभी, ओकर एक गीत है, फिर बने रहो ब्लॉग वीडियो में, दिखाबो। हमर प्रोड्यूसर सर से मिला दो संगवारी हो। नहीं सर, हाँ। नहा जात में। असली लुरु ये हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो। यहाँ माँ, एके भी यहाँ मम्मी हरे। जय जोहार बोला। जय जोहार बोला दे संगवारी हो माँ, हाँ। ये हरे किचन, ये हरे स्टूडियो हर। एक मिनट में तैयार हो। नहीं, क्रीम पाउडर लगा के आता हूँ। अब इस परफ्यूम लगा के आता हूँ। त संगवारी हो, हमन हो गेन तैयार लोकेशन में जाए बर। ये दे बैग वैग तैयार हे दे, सब सामान तैयार हे। हाँ, ये हमर प्रोड्यूसर सर के कार हरे, कार हे, फिर भी कार में नहीं लेगे संगवारी हो, बाइक में जाता ना मना। बीमार है अभी। संगवारी हो, हमन लोकेशन पर निकल गए हन। मस्त हरा भरा दिखत हे खेत मन ह। हाँ। साल्हे। यहाँ है हमर लोकेशन, मस्त घर है गजब। ते कैसे करत हस? जाम चुरा दे। अउ आनी दी तो देखबे। सीक्रेट है ना, कोई बताए कि नहीं। त संगवारी हो, हमन मालती दी पहुंच गए, आप मन देख सकते हो। आइए। संगवारी हो, आप मन ला दिखात हों मैं हा एक चीज, जादू। काबर कि जादू के पुड़िया हवे, अउ वो रखे जादू के पुड़िया ला ईशु हा। अउ ईशु हा अगर जादू के पुड़िया रखे त का चीज होही, आप जम्मो झन देख सकत हो। चलो आत हों, तुरंत मिलात हों मैं हा। ये देखो जादू के पुड़िया। जय जोहार संगवारी हो। वो वाला भी आप मन ब्लॉग में कैसे बोलते ना, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी मोर मेकअप चलत हे अउ मेकअप ला करत हे हमर ईशु बहिनी हा। अउ कहत हे कि तोर मेकअप करना बहुत चैलेंज हे कि तो देखथन बहन हा कर पाथे कि नहीं। अउ मोला पूरा यकीन है कि कर डरही। काबर कि अभी ले अतिक सुंदर लगत हस। भूत वाला। भूत वाला। अच्छा लगत है। आ गया संगवारी हो, दिख मोर मौका मिला थे। मैं सोचे नहीं रहे, ऐसे लगा मैं सपना देखा था। नहीं, सपना देखना चाहिए आदमी ला। सपना हा काबर कि पूरा होथे, पूरा होथे। कोई कोई सपना पूरा होथे। अब ईशु बहुत दिन के सपना देखा था कि मालती दी से मिलना है करके, मगर हमर मालती बहिनी हा आज मिल गई। महू ला मोरो सौभाग्य के बात है कि मोला नहीं पता रहिस हे कि यहाँ लोक रंजनी के कलाकार मन आने वाला है करके, लेकिन अचानक से भैया मन बताइस हे कि लोक रंजनी के कलाकार मन आने वाला है कहिके। तो वो मोर बर एक सौभाग्य के बात है कि आज कलाकार मन से मिलना भी हो गए, है ना। अउ ये सौभाग्य के बात है कि अगर कलाकार मन मोर मेकअप करत हे, ये भी बहुत बड़े मोर बर बात हरे। काबर कि मालती जी अभी ना दीदी कहूँगा। हर कोई दीदी कहथे। काबर कि अभी ये चैलेंज ला पूरा करत हे ईशु हा। हाँ। ओकर बाद में जब गेटअप लगही, ओकर बाद में एकर सुंदरता ल दिखाना है आप जम्मो झन ला। संगवारी हो, देखत रहो, काबर कि बने रहो ब्लॉग वीडियो, ईशु ब्लॉग वीडियो में। और ईशु अभी तत्पर है, काबर कि समय बहुत ज्यादा है। अभी टाइम भी हो गया ना थोड़ा सा। ईशु ब्लॉग वीडियो। हाँ, समय भी बहुत हो गए संगवारी हो। हमन ला ना भैया 10 बजे बोले रहिस, लेकिन ऐसे वैसे करत ले शायद वो समय वैसे हो गए। हाँ। बारिश भी बहुत ना रुक रुक के। हो गई? अब थोड़ा आइस, हाँ, है ना? आईना दिखाने। नहीं, लास्ट में दे। अभी मैजिक भी लगता है ना। लास्ट में दिखा दो। तो एक थोड़ा सा। हो, यहाँ हमर मेकअप चलत हे। कतिक पटरा बनावे गा? नहीं, एकदम सुपर, मस्त अउ जबरदस्त लगी। इसे देखे में तो समझ नहीं आत हे, लेकिन एमे जी कुछ ज्यादा गोरा दिखत हे मोबाइल में जी। कैमरा में लगथे ना? अउ कैमरा में लगथे नहीं ना? कलाकार मन से आज मोला मिले के सौभाग्य मिले संगवारी हो। आँखी ला बंद करे पड़त हे, काबर कि अभी चलत हे मेकअप सीजन, है ना? तो देख सकत हो, अभी आँखी ला खोलहूँ ना तो मेकअप नहीं हो सके संगवारी हो। तो देखो हमर मेकअप, देखथन कैसे होथे। अब मोला पूरा विश्वास है कि कर पाही मेकअप, काबर कि यही काम करथे। और देखो संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे मोला भी, है ना? आप मन ला कैसे लगत हे, तेला बताओ कमेंट करके। अभी अभी कंप्लीट नहीं हुए संगवारी हो। हाँ, पूरा होही ना? वगैरह बनी तो थोड़ा ठीक लगही। हाँ, पूरा होही ना, तो देखो आप मन ह। और बहन के चैनल का है? ईशु ब्लॉग, लोक रंजनी। हाँ, तो आप मन ओला जाके भी देखो, काबर कि ओमे बहुत अकन अभी हमन जो मिले हन, ओमन शूट हो हे, हमन मिले ओला मैं अपन मोबाइल में कैप्चर भी करता हूँ संगवारी हो, तो आप मन ओमे जाके देखो। चलो अभी फिर लिपस्टिक लगा ला दे नहीं। मोला कुछ नहीं आए। हाँ, जो भी करना है आप ही मन करो। संगवारी हो, आप मन ला कहे रहे हों ना, फाइनल लुक ल दिखाहूँ करके चेहरा ला, त मैं हा अभी आ हों खिड़की तीन, खिड़की तीन ले मैं देखत हों चुपचाप। आओ देखथन मालती दीदी कइसे दिखत हे। दिखत हे भैया, वो खिड़की खिड़की दिखत भैया, एक बार कैमरा घुसा ना। हाँ, दिखी सब। संगवारी हो, देखो हमन फाइनली तैयार हो गे हावन। बहुत अच्छा तैयार करे, मोला खुद बहुत अच्छा लगत हे। मतलब तैयार होबे, अपन आप ला अच्छा लगथे ना, तब अच्छा लगथे मेकअप। अच्छा फीलिंग आथे। अच्छा फीलिंग आथे, मोला भी अच्छा लगत हे। वैसे मोबाइल में कुछ ज्यादा ही दिखथे, लेकिन उतना ज्यादा नहीं है संगवारी हो, एकदम नॉर्मल है। सामने में लेगत हों, सामने में लेग के बात करात हों आप। संगवारी हो, ये फाइनल लुक एकदम आमने सामने, ये देखो। देखो कैसे लगत हे बताओ संगवारी हो कमेंट करके। बड़ सुंदर लगत हे। और कौन मेकअप करे हे? तो हमर बहन करे हे, बहुत अच्छा मेकअप करे हे। Thank you दी। काबर कि मोला खुद बहुत अच्छा लगत हवय। नहीं तो ऐसे है कि मैं मेकअप में अपन आप ला पसंद नहीं करव, मतलब आप मन देखे हो बहुत अकन मोर वीडियो ला, मैं मेकअप में हमेशा कहथव कि मेकअप में ज्यादा अच्छा नहीं लगव मैं इसलिए, लेकिन अभी ऐसे लगत कि ऐसने मन तो ऐसे ही करत हे कि मैं ऐसे में चलत हूँ भगवान। हाँ, लगत हे, लगत हे, काबर कि मोला खुद अच्छा लगत हे। काबर कि एक लुक में दिखत हे। चलो संगवारी हो, समय बहुत ज्यादा हो गए हे, अब काम बहुत अकले बचे हे। और एकर मन के तैयारी देखो ना, पूरा पड़े हे, पूरा सामान। चलो बने रहो ब्लॉग वीडियो में, दिखाथन बीच बीच के लोकेशन के साथ साथ में गीत संगीत आप जम्मो झन ला रूबरू कराबोन। चलो आओ बने रहो ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमन आगे नहीं दे लोकेशन में, वादे शूट चालू हे। अपन देख सकते हो उतना दूर है। अब बसु जी का करत हे, हाथ दे गुपचुप लाए। शूट चालू हो चुके हे, अपन देख सकते हो। हाथ दे मालती दी बैठे हे। तो संगवारी हो, शूट चलत ते डाहन में जात हो, आप मन ला देखात हो। साइलेंट ना, रोलिंग एंड एक्शन। का नंदात हे बेटी? अब चल मार। चल। सुन ना तो भैया, थोड़ा और बढ़ी। भैया, वो डायलॉग में थोड़ा एक चीज ऐड करा। पिक्चर में दिखाए थे बाबा, कहीं जात नहीं। तो गाँव के सरी चीज नंदावत हे बाबा। चल ना तुम दिखाओ। हाँ। गाँव के सरी चीज नंदावत हे। चल ना, मैं तोला दिखाहूँ। चल निकल मालती पहले। अतकी निकले ना पहले एक ठन ले, ऐसे वाइड में। कौन से बोला वाला? अरे कोरोना, कोरोना मूवी देखे संगवारी हो? पीके चाचा के नहीं देखे हो कोई, काबर डिलीट कर दिस हे वहाँ। मैं देखूँ। आज मोर काम हे, गन पकड़े हो, गन नो हे संगवारी, स्टैंड हरे कैमरा के। नहीं, गनेच हरे संगवारी हो, देखो ना बंदूक। संगवारी हो, दाई मन मन आत हे शूटिंग बर। दाई मन भड़क गे। हो गया वो दाई। पीछे से कर ले। दाई, एक एक रुको। हाँ, हाँ, सब जो हट दो, हट दो। हमन जाबो ना, वो रोपा लगा तुहर मन के बल। अज्जू, अज्जू। बेचारी। चलो, जाओ दाई। गोठिया, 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 गोठिया। ले दाई, अब जाओ तुमन। हाँ, यही ना, वीडियो यही तुम्हारे यूट्यूब में। एकदम हीरोइन असन दिखत हे दाई, ते पल्ली वाले। चलो, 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 चलो। मनाए के चक्कर में ओकर मन सन खेले ल पड़त हे ओला। ए, बैठ जा कहीं, कहूँ ना, तहन बैठो। चल बैठ जा। अरे सब जल्दी बैठ जाते यार। चलो, चलो आप तुमन भागो, इसे भागो, मैं बताऊँ तो ठीक है। मान गे संगवारी हो शूटिंग बर। हाँ, ले दे माना थे, दाई मन ला मनाना बहुत कठिन है। अभी तुमन मन बर चॉकलेट लाय ल जात हे, ठीक है? तो नितेश के है। मैं बाटी खेलूं यार, मैं तुम्हारे मन से। नितेश की छह ठोके, तीन ठोक। नहीं, नांग का जीवन बात के बात हरे, बता दे, इगर उनके सामने जरा कुछ नहीं चलत है। वो तो अलग से दृश्य है। ये दृश्य दिखी, मतलब, है ना? समझ गए? ये मन के कोई इंक्लूडिंग नहीं है, गिल्ली भांवरा में। वो तो नंदा गए। ये ले बता दे, तो इन खेला थे, तो गलवा जी ना। वो बारी कहीं नहीं मारनी। लइका खूब मजा लेथे। आओ। नया कलाकार से मिलात हूँ आप मन ला, भविष्य में आने वाला कलाकार जो सिंगर है। छोटी, तोर नाम बता दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है मनीषा खरे, मैं ग्राम साल्हे घुघुवा के निवासी हरों। अउ मैं हा 11वीं कक्षा में पढ़थों। अउ का बोला भाई? चल, एक आध ठन गाना सुना, तोर जो पसंद है, एकदम अच्छा है, ते वाला गाना सुना दे, चल। पसंद जुगनू के लगे हे कतार, फुलवा म झर गे ओस के धार, देख जइसे चले हे बयार, जन्मो जन्म चले तोर मोर साथ, पाके दरस तोर पगला प्रेमी चकोर, झूमे मनाए तिहार, चंदा रे, ए चंदा। तो संगवारी हो, छोटी के आवाज़ कैसे लगी, कमेंट करके जरूर बताओ आप मन ह, और मया दुलार जरूर दो हमर नोनी ला। आने वाले भविष्य है हमारे। ये हो। आप मन लाइट दिखाते हो, लाइट कम हो गई क्या? लाइट मैन हमार। लाइट मैन ना हमारा। कैमरामैन। कैमरामैन। अब मैं बेइज्जती है, ते मोर सरासर बेइज्जती कर दी संगवारी हो, देखो। तो लाइट ला देखा रही संगवारी, देखा से मैं बोल परे हूँ। लाइट ला। तो संगवारी हो, लास्ट सीन बचे अभी। नया लुक में दी एक बार अउ। कैसे लगा संगवारी, अपन कमेंट करके बताओ। मस्त लगा, मोला खुद अच्छा लगा थे लुक। इतना सुंदर। इसमें कभू मतलब मेकअप वाला मैं ज्यादा पसंद नहीं करो, तो वही हिसाब से ना मोला बहुत पसंद। अउ संगवारी हो, हमार भाई के एक टीम है, रिकॉर्डिंग डांस टीम। भाई बताओ। तो संगवारी हो, हमार भाई के भी एक ठन टीम है। टीम के का नाम है भाई? रंग छत्तीसगढ़ सुरगी, आप मन देख सकते हो, हमारा खुद के भी यूट्यूब चैनल है रंग छत्तीसगढ़, इंस्टाग्राम भी चैनल है, वहाँ आप जाकर आनंद ले सकते हो हमारे वीडियो के। तो आज दीदी साथ मिले हैं। आओ भाई संचालक है। सौभाग्य आज सब सन मुलाकात होगे हमर। सब सन इसने धीरे धीरे मुलाकात होगे, मस्त शूटिंग में आहन मालती दीदी के। तो यूट्यूब में ही जस्ट जाके देखो, आए के बाद 4 तारीख के शायद तक ही। काश जीवन भर मालती असने दिखती सुंदर। कितना सुंदर लगत हे, कितना क्यूट लगत हे। काबर कि संगवारी हो, आप जम्मो झन ला पता है, मालती तक बता चुके हे कि ईशु ह मेकअप करे हे और मेकअप करे के बाद में मालती इतना खूबसूरत लगथे। महतारी मोर मैया, बढ़िया, बहुत अच्छा है। व्यवहार कितना सरल स्वभाव के और बहुत अच्छा प्यारे। मिलके। बहुत चरचरीन हो संगवारी हो। चरचरीन नहीं है, वो लगत हो चेहरा से। देखते रहता ना, पब्लिक भी पूरा देखथे ब्लॉग। काबर कि जब बोलथे ना, संगवारी हो, जय जोहार, नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, ऐसे कि जब बोलथे ना, तब चरचरीन लगथे। ऐसन में नहीं है, सरल स्वभाव के है, बहुत प्यारी। बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं ह गावत हंव ददरिया, तैं कान दे के सुन वो चना के दार। हे चना के दार रानी, चना के दार राजा, चना के दार घुघरी। तड़काथे ना। टूरी हे पर बुधनीन, होटल में भजिया झड़काथे ना। अइसन हे संगवारी हो आज के। ए पर संगीत देथे हमर यहाँ दे। चलो ठीक है। तो तुमन कहाँ साथ भैया? छा गया था। अरे, अरे, छा गया, अरे। चलो संगवारी, एंडिंग के समय हे। ईशु एक बार अउ देखत हे, चुंदी मुड़ी बगरात हे मालती के। फोटोशूट होही ना, फोटोशूट होही ना। आँखी ल बंद के। ठीक है। आशीर्वाद करो जी। आशीर्वाद दे देगा, अच्छा है। तो संगवारी हो, अभी हमर शूटिंग समाप्त होगे। कुछ दो शब्द दी। बहुत बहुत धन्यवाद सबो झन ला, जेन मन हा प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष रूप से हमर शूटिंग में सहयोग दे हो, ओकरा दिल से धन्यवाद। धन्यवाद मैं बयां नहीं कर सकों, एकदम धन्यवाद, अकरहा चकन धन्यवाद, गाड़ा गाड़ा धन्यवाद, ट्रैक्टर ट्रैक्टर धन्यवाद। ओ, अब बड़ा शूटिंग होगे संगवारी हो, जाओ। मस्त मस्त धन्यवाद। जय जोहार संगवारी, आज के शूटिंग ह बहुत अच्छा रहिस हे अउ ये दीदी बहुत हेल्प करे हे मालती के कॉस्ट्यूम डिजाइनिंग में, मेकअप में, अउ ओकरे बदौलत अच्छा दिखत हे वो ह। नहीं तो आप मन तो जानत हो। है, बहुत सुंदर है, स्वभाव भी बहुत सुंदर है दीदी। नहीं जी, वो तो स्वभाव अलग बात है रे, वो सबसे बेस्ट है। जय जोहार हे। खूब मजा आइस मालती जय जोहार हे संगवारी हो, जय जोहार हे, जय जोहार हे। जय जोहार हे, जय छत्तीसगढ़। चलो। और लाइक करो करके कोई नहीं। लाइक करो, सब्सक्राइब करो। लाइक मत करो, सब्सक्राइब करो। और शेयर भी करो सब चीज। ओकर बाद ना लाइक ऑटोमेटिक। अउ एक दूसरा कर भेजे खरे। हाँ, शेयर करेगा। हाँ। जय जोहार, आज मेकअप होगे, ब्लॉग ला भी कंप्लीट करी। एकर ब्लॉग ला एकदम देखो, एकदम ज्यादा लाइक करो। आने वाला है संगवारी हो, लुरु 3 बहुत जल्दी शूटिंग स्टार्ट होगे हे। हाँ। त दबा के लुरु जो 1 है, नहीं देखो तो मैं अभी ले देख रहा हूँ और देख रहा हूँ, और देखो काबर की कहानी आगे कैसे रही है। त जय जोहार संगवारी हो। कैमरा खराब है का, मैं कैसे पूरा दिखा था? तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला इही कर ब्लॉग करत हों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।